الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله الصلاة والسلام على رسول الله وعلى آله آل الله ثم بعد فقد قال الله تبارك وتعالى في كتابه المجيد وفرقانه الحميد قوله الحق وهو أصدق القائلين أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إن الذين قالوا ربنا الله ثم استقاموا فلا خوف عليهم ولا هم يحزنون. جدی صلوات پڑھو محمد برادران مانی عاشقان محبت اتحاد مولا امام حسین علیہ السلام جی بارگاہ میں حاضر کیا ہوں. اللہ سائیں کی ربیہ ریا توفیق عطا فرمائیے. یہ بارگاہ نورانی بارگاہ ہوا ॾियण वारी بارگاہ ہوا جنहिं में ॾियण जी का खोट आहे ई कान. अलबत्ता वठण वारे जे मथां आहे खेसि वठण जो ॾांहुं केतिरो थो अचे. असां हिकिड़ो आम सवाल पुछूं था हितां ई पंहिंजी कचहरी शुरू कयूं था. जेकॾहिं को हिकु सवाल पुछे, को बि किताब हूंदो आहे, उन किताब जो को न को मौज़ू हूंदो आहे. तव्हां को बि किताब खणो, को न को मौज़ू आहे. इहो ई साॻियो जेकॾहिं असां क़ुर शरीफ़ जे बारे में सवाल पुछूं, क़ुर शरीफ़ जो मौज़ू छा जे बारे में आहे, इहो छा थो सेखारे. या इहो साॻियो ई सवाल वरी या साॻियो ई जवाबु थींदो जेकॾहिं असां वरी पुछूं त नहजुल बलागा छा थो सेखारे, ॿिया मासूमीन अलैहिस्सलाम जा जेके फ़रमान आहिनि सीरत आहिनि छा था सेखारे. असां हिनखे ॿ नाला ॾेई सघूं था. हिकिड़ो इहो इंसाननि जे लाइ किताबु आहे, माना मौज़ू हुन जो इंसान आहे, असुलु इंसान छा थींदो आहे. या असां हिनखे ॿियनि लफ़्ज़नि में ईअं बयानु करे सघूं था त इहो हिदायत जो किताबु आहे, जंहिंजो मक़सदु हिदायत करणु आहे. इहा साॻी शइ मोहम्मद ऐं आल मुहम्मद अलैहिस्सलाम जी ज़िंदगीनि जो मक़सदु छा हुयो. उनजो मक़सदु इंसान ठाहिणु हुयो, या असां हिनखे साॻियो लफ़्ज़ मटाए चई सघूं था इंसाननि जी हिदायत करणु. हिकिड़ो वॾो ज़ुल्म इलाही रहबरनि सां इहो थियो आहे, खेनि महदूद कयो वियो आहे मख़सूस दीन या फ़िरक़े ताईं. मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेकॾहिं महदूद कयो वञे, इहो मुसलमाननि जो नबी आहे. असल में इहो क़ुर जी ॿोलीअ जी उबतड़ आहे. त क़ुर शरीफ़ छा थो चवे, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन. अलाह ताला हिनखे जहाननि लाइ रहमत बणाए मोकिलियो आहे. जेको हिकिड़ो फरमान इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम जो असांखे मिले थो. असां आमतौर ते जॾहिं जहाननि जो बहस कंदा आहियूं त 2 जहान चवंदा आहियूं, दुनिया 2 जहान आहिनि. मौला फरमाइनि था 12,000 जहान आहिनि, 12,000 जहान आहिनि. माना 12,000 जहान जेके आहिनि सभिनी जे लाइ ई रहमत आहे. जेको सभिनी जहाननि लाइ रहमत आहे, उनखे मुसलमाननि जो नबी चयो वञे, मुसलमाननि ते महदूद कयो वञे, इहो जीअं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सॼी इंसानियत जे लाइ सभिनी जहाननि जे लाइ रहमत आहिनि. त पाण ई फरमायूं या अली अंत मिन्नी व अना मिन्क. हे अली तूं मूं मज़ा आहीं ऐं तूं मज़ा. इहा रिवायत आहे जेका सभिनी वटि मौजूदु आहे, सही बुख़ारी में मौजूदु. हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन. हुसैन मूं मज़ा आहे ऐं हुसैन मज़ा आहियां. अहल बैत अतार अलैहिस्सलाम जे लाइ गॾियल आहिनि हुम मिन्नी अना मिनहुम. मूं मज़ा आहिनि ऐं हुन मज़ा आहे. अहल बैत अलैहिस्सलाम खे बि वरी जेकॾहिं साॻिए नमूने महदूद कयो वञे दीन ताईं, ख़ुदि दीन ताईं महदूद करण ज़ुल्म आहे. हिते त वरी ज़ुल्म इहो थियो आहे त
اساں انہن عظیم ہستیوں کے فرقن میں بنائے چھے مانا امام حسین مخصوص فرقے جو امام حضرت علی مخصوص فرقے نقصان چھا تھیو یا تو یہی ایک وڈی عزاداری ان سازش کے ٹرون کے لائے باہر یہ ہستیوں خالق انسانیت جی اصلاح کے لائے موکلیوں یہ ہستیوں خالق انسانیت جی ہدایت کے لائے ان کے کمال عطا کرن کے لائے ان کے بھلو انسان بنائن کے لائے موکلیوں ہوئیں ان کے وری جے محدود کیو ونے بابا یو چوندا نہیں فلانی برادری وارن جو مانو ہے فلانی برادری وارن جو مانو ہے یو ایک وڈو انہن ہستین سان ظلم ہے ساڳیو ان ممبر سان ایک زبردست فرمان لکھیو پیو ہے یہ ممبر کے ہیں ایک فرقے جو ممبر نہ ہے دنیا کے سبھی مظلومن جو ممبر ہے اتنے ہانے خود مظلوم لفظ جی جکنا اساں تشریح کنداسیں ان جی وڈی تشریح ہے ایک مانو جکو کہیں بھی نمونے بے وس کیو ویو جو حق تائیں نہ پہنچی سکے یا حق ان کھان لکایو ویو ایو مت ظلم کیو ویو یا ایک مانو پان تحقیق نتھو کرے ایو بھی ظلم ہے سبنی مظلومن جو ممبر یعنی ہر وہ شخص جو اञا تائیں حق کا محروم ہے ہر وہ شخص جن کے یا حسین واری رہبری عملی شکل میں ناہے ملی جن تائیں یا صحیح نمونے ناہے پہتی یہ ہر وہ شخص مظلوم ہے ممبر جو کم عزاداری جو کم انہوں نے سبنی انسانن تائیں ساری انسانیت تائیں یا حسینیت پہنچائیں ان کرے چاہے اساں وٹاں یا کہیں بے وٹاں اڑو کو بھی تاثر پیدا تھے ہکڑے فرقے جی گال آئی ہکڑے فرقے کے صحیح ثابت کرن جی ساری جنگ ہو جے بین فرقن کے باطل ثابت کرن یا گھٹ ود ڳالهائڻ جی پر نظریاتی بحث تو سیدھی ڳالहि ہے ہکڑو دنیا جو ہکڑو شعور جی سطح ہوا تو ان میں تھیندا آهن ٿيڻ کھپن پر فرقے تے محدود کرن یہ امام حسین صاحب امام حسین علیہ السلام کے فرقے نہ کیا ہوا جی قرآن شریف امام حسین رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم جو فرمان کے عملی طور ثابت کرے ॾेखारियो تو نانا اللہ تو رحمت العالمین سجو ہو مانن تو جن فکر کے کوڑو کرن جے لائے ॾिसो نا اللہ جے نبی جی سیرت جو روشن رخ یو ہر رخ روشن ہے پر ایک عظیم روشن رخ یو تو پان 40 سال پہلے کردار سان دعوت ॾिनी अथसि کردار کا پو پان دین جی دعوت ॾिनी अथसि 40 سالن جے معاشرے میں پان امانت دار ऐं سچا ایترو امانت دار ऐं سچو یعنی کڏهं کڏهं کچھ فضیلتوں ॼण त انسانی سمجھ سطح کا مٿي ہلی وينديون آهن مشهور واقعو تव्हां सभिनी ॿुधो आहे ہجرت جی رات छा थियो हुयो یہ سبئی گڏ تھیا ہوا رسول اکرم کے اساں شہید کنداسیں ہر قافلے ہر قبیلے جو ہر برادری جو ایک مانو کھیوں ویو ہے بابا مانو کھیاں ویا ہوا تو ہر ایک جی نمائندگی ہوجے سو بانے منے ہکڑے کھوڑ دفعہ تھیندو ہے برادری کرے ان کے کہو ظلم جے خلاف تھیا تا ان کے برادری جو مسئلہ بنائے چھڈی ممبر مولا حسین جو مولا حسین جو ممبر تے بیٹھا ہوں تساں کے کہ حبکن ڈجن نہ کھپے ماں تے گال جو گال سچی کرن کھپے مورے میں مظاہر کینالن خلاف لگو بلکاری برادری جو مسئلہ ہوا ہاں برادری جو مسئلہ ہوئی ہوئی کون مسئلہ دھرتی جو مسئلہ جو ہوئی برادری کا یزیدیت ہر دور میں اسان ہر کچہری میں اسان ہر اسان ننڈڑ دکان ہوجے اتاں کھان گھر ہوجے اتے اتاں کھان ویندے اسان جی چوکڑی ہوجے کچہری جی اتے اسکول ہوجے اتے کلینک ہوجے اتے جيڪو بھی تہاں ان کے معاشرو سجو سماج سجو یزیدیت اتے ویٹھی تھا وسا حسینیت ان سجے جی اصلاح جو نالو ہوयो ان دور کا وٹھی یہ کيو ويو بنی ہاشم وارا پلاند نہ وٹھی سگندا اچھا بنی ہاشم جو مسئلہ ہوयो مسئلہ انسانیت جی اصلاح جو انسانن جے لائے ہوयो ہانے سب گڈ تھی سب گڈ تھی رسول اکرم چھا کہو مولا علی کے فرمایا یہ بھی کرو عظیم یعنی کہ حق جی راہ میں بیہن اساں کے سکھارے تو جن رسول اکرم پوچھس تو اے علی اج رات ہن ہند تے سمن میں مجھے جان کے خطرو ٹھیک ہے
तूं अॼु हिते आराम कर मुंहिंजी हाणे मौला अली पहिरियां त सिधी ॻाल्हि आहे मूंखे को चवे न भाई हिते मूंखे ख़तरो आहे, अॼु तूं हिते या हिते किथे मां सुम्हां थो मिसाल जीअं जाइ ते मूंखे चयो राति हिते ख़तरो अथई, हीअ त ज़ाहिर निंड कोन ईंदी, निंड न ईंदी। पर मौला अली इहो नथो पुछे या रसूल अल्लाह जे तव्हांखे ख़तरो आहे त मूंखे बि ख़तरो हूंदो न। पाण छा था फरमाइनि, ए अल्लाह जा रसूल मुंहिंजे हिते सुम्हण सां तव्हांजी जान बची पवंदी। रसूल अकरम फरमायो हा अली तुंहिंजे सुम्हण सां मुंहिंजी जान बची पवंदी। हाणे जॾहिं रसूल अकरम खे मौला अली उन हंध ते सुम्हारिनि था, पाण वञनि था, उहो जेको नुक़्तो अर्ज़ु पिया कयूं उहो करे पोइ अॻिते थो ॿुधायां। उहो नुक़्तो इहो हो त पाण हिकिड़ी वसियत नसीहत जेको बि चइजे रसूल अकरम मौला अली खे कनि त छा था कनि, ए अली ही अमानतूं अथई फलाणे जी फलाणे जी फलाणे जी, सुबुह पहुचाए पोइ अॻ में नालो यसरब हुयो, पोइ नालो मदीनो पइयो, मदीना माना शहर, मदीना तो नबी माना नबीअ जो शहर, नालो पोइ मदीनो, पहिरियों यसरब नालो हुयो, पोइ यसरब अचिजां। ही हिते हिकिड़ी माना मां अर्ज़ु कयो न इख़लाक़ जो उहो कमाल जेको वाक़ई सोचण खां दंग आहे। साम्हूं केरु आहिनि, परियां अमानतूं कंहिंजियूं आहिनि, उन्हनि जूं आहिनि जेके क़त्ल लाइ तयारु बीठा आहिनि, उहे आया आहिनि क़त्ल करणु, पाण उन्हनि जे इन हमले खां बचण लाइ कनि था हिजरत। हिजरत कंदे कातिल जेके माना उन्हनि त करे छॾियो आहे न, क़त्ल पूरी तयारी थी चुकी आहे, सभु कुझु थी चुको आहे, क़त्ल करे चुका आहिनि, उन्हनि जूं अमानतूं ॾेई चवनि था ही जेके मुंहिंजे क़त्ल लाइ तयारु थी आया आहिनि, असांजे किरदार जो कमाल इहो अथई त उन्हनि कातिलनि जे घर अमानतूं पहुचाए पोइ शहर छॾिजां। क़त्ल लाइ तयारु थिया आहिनि, मारण आया आहिनि, सॼो अहतमाम करे छॾियो अथनि। ऐं हिकु पासे त रसूल अकरम जो कमाल इहो आहे जो अमानत ॾियनि था त ॾेई पोइ अचिजां। ॿिए पासे रसूल अकरम जे इन कमाल जी पक दुश्मननि खे वाहे। बाबा मूंखे ख़बर आहे को बि दोस्त आहे सुभाणे हिनखे माराए छॾींदुसि, मां हुन वटि मां 5000 500 1000 2000 रखंदुसि, छा भाई राति माराइणो आहे, हिनखे माराइणो आहे त बसि पैसा सभु कढांसि न, कढो ॾींदो मूंखे। उन्हनि खे ख़बर आहे ही उहो अमीन आहे, असांजे हथां मारिजी वियो त पोइ बि अमानत पहुचंदी, असांजे हथां मारिजंदो पोइ बि हिन जो कमाल इहो आहे, हिन जी अमानतदारी इन दर्जे जी आहे जो अमानतूं असांखे पहुचंदियूं। ही दीन हुयो। करबला किरदार जी इन ऊचाईअ ते खणी वञण जे लाइ बपा थी हुई त नाने जो दीन इहो हुयो। तव्हां छा हिनखे टोलनि में विराए छॾियो आहे, तव्हां फिरकनि में हिनखे विराए छॾियो आहे। हीअ ज़दारी अहिड़ो बणाइण जी जिदोजहद, अहिड़ो बणाइण जी तहरीक आहे। मौला अली फरमायो ठीकु आहे यार रसूल मां आराम कयां थो, पाण सुम्हिया ऐं पाण जो जुमिलो अथनि तारीख़ी जेतिरी भली निंड मां उन राति कई हुई ओतिरी कॾहिं बि न कई आहे। सुबुह जो अची मौला खे माना हू जीअं चवंदा न पटे उथारिजे ईअं उथारियो अथसि। त राति जॾहिं हंध ते सुम्हनि था, हिकिड़ो बसि थींदो आहे जबर ऐं इख़्तियार जो अक़ीदो। अलाह ताला कमाल जेके ॾींदो आहे उहे पाण ई ॾेई छॾींदो आहे। हिकिड़ो कीमिया सआदत में इमाम गज़ाली लिखियो त अबू लहब जो को कमाल न हो, अलाह को ख़राबी न हुई, अलाह वीचारे खे नऊज़ुबिल्लाह पुछड़ो करे छॾियो। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नऊज़ुबिल्लाह को कमाल न हुयो, अलाह हुनखे भलो करे छॾियो। त इहो ईअं न आहे। लियाकत जंहिंजे बुनियाद ते मिले थो, पंहिंजो किरदार जंहिंजे बुनियाद ते माण्हू करे ॾेखारे थो भलो आहियां भलाई मिलेसि थी, ख़राबु आहियां ख़राबी मिलेसि थी। ईअं कोन्हे को त बसि हिकिड़े खे ख़राबु करे छॾियो जबर ऐं इख़्तियार जो बहस। अलाह मजबूर न आहे कयो कंहिंखे, अलाह इख़्तियार ॾिनो आहे, उन इख़्तियार मुताबिक़ हिसाब किताब थींदो। तंहिं करे ही जॾहिं मौला सुम्हिया आहिनि त पोइ हिते अलाह ताला फर्श अर्श ते ऐलान कयो, ॾिसो ए जिब्राइल ऐं मीकाइल मां तव्हां ॿिन्ही खे हिक ॿिए जो भाउ कयो आहे। तव्हां मां को आहे जेको पंहिंजी जान पंहिंजे भाउ, हिकिड़े जी उमिरि वॾी आहे ॿिए जी नंढी आहे, पंहिंजी उमिरि ॿिए खे ॾींदो। ॿिन्ही नाज़रत कई, पोइ फरमायूं वञो ॾिसो ज़मीन ते हिकु भाउ कीअं पंहिंजी जान ॿिए भाउ तां क़ुर्बान थी करे। पोइ आया आहिनि ज़मीन ते, मौला हंध ते सुम्हिया पिया आहिनि। हिते अची हिननि मौला जी सिरांदीअ खां कसीदो पढ़ियो आहे, अबू तालिब जा पुट तुंहिंजे शान जी छा ॻाल्हि कजे, अलाह
عرش تے تنجو ذکر کرے فرشتن کے وفا کرن سکھارے یہ تا پننی یہ تا حاصل کرنی ہی محنت ہوئی علی جی اللہ جی مانا ہو نعوذ باللہ اندھی عطا نہ ہے جنہیں چاہے تکے دیا جنہیں کھاتا ہے تکے کھسا یہ یزیدی عطا یا بکھو انہیں کرے آج والا بکھو رکھو تس نہ اللہ سبنی کے دنوا ان کردار سے ثابت کرے یا فضیلت ورتی یہ کردار سے ثابت کرے برائی جے لائق ثابت کہیں ہی تمہارے ڈوہ مکیڑوں ملتا ایو تنہ یہ آیت نازل تھی سورہ بقرہ جی آیت 207 بسم اللہ الرحمن الرحیم وَمِّنَ النَّاسِ مَن یشری نفسہ ابتغاء مرضات اللہ انسان میں ایڑا انسان بھی آئے نا جکے پہنجو جانیوں وکڑی اللہ جو مرضیوں خرید کرتا مولا علی تو پہنجی جان نہیں چلی نا ننڈر بزاد خود چھا ہوں دیا سائیں اصل لسن کھوڑ اتنا پنن آیا ہوں میں ٹنٹو تو نہیں بیٹے واقعی ورس کے ہو مولا وارو جنہوں آئے ہو مولا وٹ رہے ہو یہ فضیلت کو دی خوش تھی ہو تو مولا فرمائے اس کچھ طرح تھے جنہوں تو حاصل کری اصلا کہ حاصل کرنی وائے دی فضیلت ننڈر بزاد خود ننڈر موت جی بہن ایک چمنی آ پر ننڈر روایت میں اد موت آ جی روح جسم کا دھار تھی بھی دو برزخ جو عالم چھا ہوں تو بس آتا مرد آسی برزخ تھی دو کو قیامت کی دی برزخ چاہے برزخ میں مرادہ جسم روح لگو دا صرف روح کے سزا یا جزا ملن دی برزخ جو پورو عالم ہی قیامت جے دی روح ہی جسم بری رابطو قائم تھی دو وہ جسم کے سزا جزا ملن دی ننڈر پہ برزخ میں گرا چوتھا برزخ میں ملن دو مثالی جسم بالکل ننڈر جیڑو مثال ننڈر میں اساں تے میں ستا پیا ہوں خواب میں بیٹھا ہوں سی مثال کربلا بیٹھا ہوں کربلا جب بیٹھا ہوں اساں تے ہم مجھے جسم تک کھٹتے پیو نا میڑ میں کربلا کیر بیٹھو آئیو مکہ مثالی جسم اللہ ڈینو برزخ جے عالم میں مثالی جسم ملن مثالی جسم ملن دو ان کے سزا ملن دی جزا ملن دی جی مثال خواب میں چاہوں کو انہوں نے کہتا کاش عجیب لگے تو چکرنی ڈسو سور کون تھے دنا جسم میں تکلیف نہ ہوں دیا خواب میں پر جو روح ان روح کے خوشی بھی ملن دی راحت بھی ملن دی تکلیف بھی ملن دی بچی ملن دی روح ٹھیک ہے یہ تو برزخ ہے ہانے ننڈر تے مولا علی کی اللہ اترو چھوڑنو ننڈر تے انسانن میں ایڑا انسان ہیں جے کے پہنجوں جانیوں بکڑی اللہ جو مرضیوں خرید کرتا یہی سالیوں سوال سورہ جنگ خندق تیا ضربتن علی علی یوم خندق افضل من عبادت ثقلین مسئلہ چاہو یو ہکڑی ضرب ایک ضربت جی کیڑی حیثیت ہے ہکڑی ضرب ثقلین جی عبادت کا افضل ساگو جو کو رکوع میں زکات بڑی گل کیڑی ہوئی رکوع میں زکات مولا علی نہیں آیت نازل تھی انما ولیکم اللہ کہاں جو ولی اللہ ہے و رسول ہے والذین آمنوا الذین یقیمون الصلاۃ و یؤتون الزکات وهم فی راکعون کہاں جو ولی اللہ و رسول او مومن جو کہ رکوع میں زکات دیتا نماز قائم کرتا مثلا وصل چاہو ایکڑا ٹوٹ کے جڑو واقعہ موٹ تصدیق کونے کا ماں کے خاتم کا دعا پڑھیں انہوں سبنی جی بہترین تشریح ہے انہوں سبنی سوالن جی تو ننڈر میں چاہ ہوئے جو سب کچھ ملیو مولا کے ایکڑی ضرب میں چاہ ہوئے جو مولا کے سب کچھ ملیو رکوع میں ڈنل انہوں منڈری میں چاہ ہو جو مولا کے فضیلت ملی ایکڑا دھو گجی صلوات نجف میں ایکڑا ہو شاعر قصیدے کا بھئی شاعر ہو قصیدے کا انہیں ایکڑا مولا جی شان میں شعر لکھے کیا ایکڑے کے بدھائیں جو یار شاعری جا کچھ اصول تھی نہ ہے صورتیں دو عربی تھی دو مختلف اصول آئیں کے تم جو تو کو قانون موجبی شاعری کو کیے شاعری کھائی دے سٹھوں پاڑ میں ملا نہیں کون شاعری ہیں کبھی یہ کہ انہوں نے شاعری ہیں کبھی سٹ سٹ سا کون ملے شاعری آیا جے کے بدھائے وہ پر کوئی نہ کہ بیستی کرے جائے یہ آئے ہو مولا علی جے روزی پہ مولا کے جائیں گال بدھ مولا شاعری میں لکھی آپ تجھے لائے جن کے تو بدھائیں سب تھا کاوڑ کرو ہانے انہوں نے سبنی کے شدے ماتھو تو لکھی تجھی محبت میں یا ماتھو کے بدھائیں آئے ہو ہانے انہوں نے پڑھی شاعری یہ قصیدو پڑھی جو ختم کیا ہی تو
बल्ब लॻल हूंदो आहे किंदील चइबो आहे हिकिड़ो चौतरफ़ चौकुंडो, उहा अची हेठि किरी भॻी बि कान, हिन वञी उहा खईं, उहो खाधनि भॼंदो आयो रोज़े जो, चइबो आहे हेॾा मथां किरी आहे तूं छो थो खणी, चए मथां कोन किरी आहे मौला मूंखे सुखड़ी ॾिनी आहे, चिरियो थियो हुन वञी हईं त वरी किरी, वरी हईं वरी किरी, को मसलो बि न 4-5 दफ़ा थी चई, हा वाक़ई लॻे थो ईअं हीअ किंदील खणी उहो बल्ब खणी ॿाहिरि हलियो आयो, कुझु देरि में सॼे नजफ़ जा कसीदे खान मौला जा। हर को हाणे छा थो करे, बहितरीन सुर बहितरीन अंदाज़ में कसीदनि जी हण भकाइदो बहितरीन आवाज़ आहे जो वाह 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 थी वञे, हणी सॼो ॾींहुं हणी असल में थकिजी मोटी पंहिंजे घर विया हलिया, कंहिंखे कुझु मिलियो कोन। कुझु अरसो गुज़रियो, हिकिड़े हुन मां कसीदे खान मौला अली खे ॾिठो ख़्वाब में, मौला खे ख़्वाब में चयईं मौला ॻाल्हि ॿुध, तूं आलिम आहीं, तुंहिंजा नहजुल बलागा जा खुतबा ॿुधाइनि था, तुंहिंजूं जंगियूं ॿुधाइनि, तूं बहादुर बि आहीं, पर तो वटि शाइरीअ जो ज़ौक़ कोन्हे को। अली चयो छा मूं वटि शाइरी जो ज़ौक़ कोन्हे, जे कीअं, जे हू हमरा हुनजे न सिटूं मिलनि पियूं, न सुर न रदीफ़ न काफ़ियो, को कानून दुनिया जे को शाइर हिनखे शाइरी क़बूल न करे त हुनखे एॾी किंदील ॾेई छॾी, असांजा गला फाड़े छॾियासीं, सुर उहे जंहिं आलमी मौसीक़ीअ जे मुक़ाबलनि में इनाम मिलनि, तो कंहिंखे बल्ब बि कोन ॾिनो। भला फरमायो असल ॻाल्हि सुर काफ़िये रदीफ़ या शाइरीअ जे ज़ौक़ जी आहे ई कान। जे भला पोइ ॻाल्हि छा आहे, जब फ़र्क़ु हिकिड़ो हुयो, छा फ़र्क़ु हुयो, जब फ़र्क़ु इहो हो, हुन कसीदो लिखियो हो मुंहिंजे लाइ, तव्हां लिखियो हो बल्ब जे लाइ। जेको बल्ब जे लाइ कसीदो लिखिजे, जेको माल जे लाइ कसीदो लिखिजे, जेको शोहरत जे लाइ महिनत कजे, जेको माण्हुनि खे ॾेखारण जे लाइ कजे, उनजी का हैसियत हूंदी ई नाहे। खुशनूदी मुंहिंजे लाइ कयां, सुखड़ी तरह ॾिनीमांसि, निंड में अलाह जूं मर्ज़ियूं इन करे मिलियूं, अलाह अलीअ वटि सिर्फ़ु अलाह हुयो, सिर्फ़ु अलाह जी रज़ामंदी मक़सद थो कुझु मुंडीअ ते अलाह जी विलायत जो तूं वली आहीं, अलाह जो मुक़ररु कयल ऐलान इन करे थियो जो न सिर्फ़ु खुशनूदी ख़ुदा जे लाइ ॾिनी हुई। हिकु जंग, हिकु ज़र्ब अमर इब्न अब्दुल खे हल मक़सद सिर्फ़ु ख़ुदा हुयो, छो त इहो शख़्स ॾाढो बहादुर हुयो अमर इब्न अब्दुल, जंहिं अची गुस्ताखाने अंदाज़ में चयो, ऐं मोहम्मद तव्हां चवंदा हो न मुस्लमान सभई जेको असांजो मरंदो जन्नत वेंदो ऐं मारींदो उहो दोज़ख वेंदो, अचो कंहिंखे जन्नत वञण जो शौक़ु आहे, अचे मां हुनखे जन्नत पहुचायां। केरु तयारु रहो, मौला अली तयारु हो। हिकिड़ो छो तयारु हो, खुशनूदी खुदा हुई तरह मौला रसूल अकरम यो फरमायो, गरज़ ईमान कुल ही ला कुफ्र कुल ही, कुल जो कुल ईमान कुल जे कुल कुफ्र जे मुक़ाबले में वञे थो। मौला हू त कुल जो कुल कुफ्र आहे, अली रुगो हिकिड़ी जंग जी तयारीअ लाइ कुल ईमान बणिजी वियो, न नियत खुशनूदी खुदा हुई, नियत खुशनूदी खुदा हुजे पोइ ईअं थींदो आहे। इहो ई सबबु आहे मौला अली वेठो आहे, साइण ज़ैनब वेठी आहे, मौला अब्बास वेठो आहे। साइण ज़ैनब पुछेसि थी, बाबा तव्हां असां सां मोहबत कयो था? मौला फरमायो, धीअ हर पीउ पंहिंजे औलाद सां मोहबत कंदो आहे। साइण पुछे थी, न बाबा मुंहिंजो इहो सुवालु न आहे, मुंहिंजो सुवालु तव्हां खां आहे, बाबे खां, अली इब्न अबी तालिब खां। बाबा तव्हां असां सां मोहबत कयो था? मौला वरी साॻियो जवाबु ॾिनो, धीअ हर पीउ पंहिंजे औलाद सां मोहबत करे थो। साइण फरमायो, बाबा हाणे मां जवाबु ॾियां? जवाबु ॾियो। साइण फरमायो, बाबा हिकिड़ी दिलि में मोहबत रुगो हिकिड़ी, साॻियो जेको कल्ब वारी वस्तु ॿुधाई आहे तव्हांखे, जेको इंसान जे रूह जो अलाह सां राब्तो खे कल्ब चइबो, हिकिड़े कल्ब में दिलि मोहबत रुगो हिकिड़ी थींदी आहे। मोहबत रुगो अलाह जी आहे तव्हां वटि, पर अलाह जे हुकुम तहत औलाद लाइ शफ़क़त आहे, उहा आहे। हाणे ॻाल्हि मां तव्हां ते पहुची वई आहे। हाणे मां जो तर्जुमो कयां थो, इंशाअल्लाह ताला खे गॾिजी सम्झंदासीं, गॾिजी सलात पढ़ो मौला छा पढ़ियोसीं? आयत हिकिड़ी पढ़ीसीं सूरह अहकाफ जी, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नल लज़ीना क़ालू, उहे जेके चवनि था या उन्हनि जिन चयो, रब्बुन अल्लाह, अल्लाह असांजो पालणहार आहे, सुमस्तकामू, पोइ इन ते इस्तकामत बि ॾेखारियो। जेको चवणो न आहे,
کیڑا مسئلہ ہوئیو ابو لہب کے جن رسول اکرم صدی رہے ہو قولو لا الہ الا اللہ تفلحون چو اللہ کا سوا کوئی عبادت دے لائق نہ ہے کامیاب تھی. کیڑو اعتراض ہو خرابی کیڑی ہی چوڑ میں. پرانے دور جا جے غیر مسلم ہویا نا انہوں وٹ اسلام جی سمجھ اج جے دور جے منہ جڑن مسلمانن کا متھے ہویا. واقعہ مشہور تاں ٻدائن تائیں تو گال سمجھائن لائے عرض تو کہیں. ایک شخص آئے رسول اکرم یا رسول اللہ مسلمان تھیڻ جو شوق ہے ٹھیک ہے پر آئے چھا کوڑ بھی گلیاں تو چوری بھی کیاں تو شراب بھی پیاں تو ہانے مانا ان کے خبر ہے نا مسلمان نہ کوڑ گلائیندو آ نہ چوری کندو آ نہ شراب پیو اساں مسلمان آیوں سب کم ایک ॿियो شخص آयो مسلمان میں نا کھوڑ اچے تو مسلمان تھیڻو آ پر یہ عادت ہے مومن. ایک شخص آیا یا رسول اللہ مسلمان تھیڻ چاہیاں تو تاں جو دین ॾاढो وणे थो पर हिकिड़ी आदत आहे मूं में उहा नथी छॾिजे. में ज़िना जी आदत आहे. पाण फरमायूं ॿिया कुझु साहबी जज़्बा बि थी विया पाण फरमायुनि खे छॾियो. पाण फरमायूं इहा जेका शइ तूं करणु चाहीं थो इहा ई शइ को तुंहिंजी अम्मा या भेण सां करे तोखे वणंदी चए न चए पोइ जंहिंसां तूं इहो कमु करण जो सोचीं त उहा बि कंहिंजी माउ या भेण आहे. फरमाई बस मूंखे पढ़ायो कलमो मां सम्झी वियुसि इहो कमु न कंदुसि. जेको बीठे बीठे हकीमुल दमाम मौला अली फरमाईंदा रसूल अकरम खे बीठे बीठे मरीज़नि जो इलाज करे छॾे हलंदे फिरंदे मरीज़नि जो इलाज करे इहो मुस्तफ़ा आहे. गुनाह जी मोकल वठण आयो हो मुस्तफ़ा गुनाह कढराए छॾियसि. तंहिं करे ला इलाहा इल्लल्लाह चवण मसलो न हुयो कि ख़बर हुई ला इलाहा इल्लल्लाह चवंदासीं माना छा माना अलाह खां सवा को बि इबादत जे लाइक़ न आहे अलाह खां सवा को बि इताअत जे लाइक़ न आहे. हाणे व्याज वारो धंधो बंदि करणो पवंदो. हाणे ठगी बंदि करणी पवंदी. हाणे ही धोखेबाज़ियूं हरमपायूं बंदि करणियूं पवंदियूं. इन करे तयारु न हुया. चवण में छा हुयो हिकिड़ो मिसाल ॾींदा आहिनि हिकिड़े माफ़ कजो हिकिड़े बरोज जो मिसाल ॾींदा आहिनि आम तौर ते चयूं सभु क़ुर चवणा पोइ सही हुनखे ख़बर न हुजे वीचारे खे क़ुर छा आहे क़ुर आहे कहिड़ो इहो अहिड़े ॾह चेसां त इहो असां ईअं असल में हिनखे माना ईअं सम्झो आहे दीन खे असां ईअं सम्झो आहे पोइ नतीजो छा निकिरंदो नतीजो ज़ाहिर काॾूं तब्दीली अचे. तॾहिं ख़ालिक छा थो फरमाए इन लज़ीन क़ालू रब्बुना अल्लाह उहे जिन चयो अलाह असांजो पालणहार आहे. पालणहार जी माना छा आहे पीउ पालींदो आहे न औलाद खे जीअं चवंदो अथसि पुट हीअं कर उहो कंदो आहे. हिकिड़े मैसेज हिकिड़ो फेसबुक ते हलियो पिए त हिकिड़ो हमरा हिकिड़े घर में वियो किन माण्हुनि वटि महिमान थी उन्हनि जे घर में हिकिड़ी अजीब शइ ॾिठाई त हुनजो पुटु किताब पियो पढ़े. न चयो तव्हां पंहिंजे पुट जी माना इहो एॾो सेखारियो अथसि पुट खे त पुट मोबाइल न ॾिस किताब पढ़. उहो ॾाढो भलो जवाबु ॾिनसि हुन जी माउ छोकिरे खे. चईं भाउ अॼुकल्ह जा ॿार ॿुधनि किथे था उहो ॾिसंदा आहिनि बाबो छा करे थो उहो कंदा. जेको कंदासीं उहो थींदो. तंहिं करे अलाह असल में पहुचणो हिते आहे. अलाह वारियूं कयूं न त अलाह छो ठाहियो आहे ठाहियो अथसि अता करण जे लाइ. पहुचाइण किथे थो चाहे पंहिंजूं सिफ़तूं अता करणु थो चाहे. मां आदिल आहियां तूं बि आदिल बणिज. मां रहीम आहियां तूं बि रहीम बणिज. मां रहमान आहियां तूं बि रहमान बणिज. सिफ़तूं अता करणु थो चाहे. तंहिं करे चए नथो हाणे रुॻो चए थो न इन ते इस्तक़ामत साबित क़दमी ॾेखारे थो. हिन साबित क़दमी ॾेखारे थो फला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून. न उन लाइ को डपु आहे न उन लाइ ही करदा आहे. ही अमल जो मैदान आहे कैलिम जो मैदान आहे. खोट हुसैन का खोट क़बूल न पियो करे हिन शहादत जे हिन मक़ाम में जिते दुनिया खे हिन शहादत जे वसीले फज़ीलतूं ॿुधाइणियूं आहिनि. उते सिधो ऐलान मां सुभाणे वञा थो जंहिंखे शहीद थियणो आहे मूंसां गॾु हले. न शख़्स आया जिन चयो ऐं हुसैन असां तोसां गॾु हलूं था शहीद थींदासीं. मसइलो हीअ आहे असां ते कर्ज़ आहे. फरमायूं न तव्हां न हली सघंदो पहिरियां वञो लाहे मोटी. दीन अमल जो दीन आहे बाबा
عمل आहे. अमल खां सवाइ कुझु बि न आहे. अमल न आहे त पोइ कुझु बि कोन्हे को. सॼे जो सॼो दीन अमल आहे. अमल खां सवाइ ॿियो कुझु ई कोन्हे. इहो ई आहे. जॾहिं अलाह ते ईमान आणे थो, चवे थो अलाह असांजो पालणहार आहे, उन ते साबित क़दम रहे थो, पोइ हिन जे लाइ को डपु न आहे, पोइ हिन जे लाइ का ॻणती कान्हे का. हर अज़ादारी अहिड़ो किरदारु ॾियणु आई आहे. हिकिड़ो कंहिं चयो हो न त शयूं असुलु अमल आहे, भलियूं ॻाल्हियूं त भितियुनि ते बि लिखियलु हूंदियूं आहिनि. भलियूं ॻाल्हियूं जेसीं ताईं हू मौला ख़ुदि मौला अली अलैहिस्सलाम जो फरमान आहे, गॾिजी सलवात पढ़ो मौला जेको ईमान जे बारे में फरमाइनि था. ईमान छा आहे? असां आम तौर ते ईमान रुगो सम्झंदा आहियूं ज़बान सां इक़रार. मौला छा था फरमाइनि? अल ईमान मारिफत बिल कल्ब. सादो सिंधी तर्जुमो सादी ॿोली में इहो थींदो, दलील सां सम्झ रखे ऐं मञ. दलील सां सम्झी ऐं मञ. पोइ कल्ब जी मारिफत हुजे. कल्ब ॿुधायोसीं उहो राब्तो जेको रूह जो अलाह सां हुजे, उनखे कल्ब चइबो आहे. इन ई सां सुञाण ऐं इन ई सां सुञाणप जो हिकिड़ो सादो उसूल अथव. कयोसीं हिकिड़ो पहिरियों ॾींहुं ई त इस्लाम करबला इंसानियत जो मंशूर आहे न, जिसमें मौज़ू इहो आहे न, इंसानियत जे लाइ दर्सगाह हुआ न. त ही अहिड़ा मौल मता तरीक़ा उसूल नथी ॾिए जेके माण्हुनि जी अकुल में सम्झ में न अचनि. ईअं न आहे हवाई ॻाल्हियूं आहिनि यार, इहा ॻाल्हि त कंहिंखे सम्झ में कोन थी अचे, अलाए छा थो चवनि. न, ही इन जी इर्तिका आहे अकुल सां. अकुल आहे जंहिंसां पूरो दीन सम्झ में ईंदो. तंहिं करे पहिरीं शइ अकुल आहे. पहिरियों मरहलो पको मोमिन उहो आहे ई कोन जंहिं पक करण खां सवा का शइ मञी आहे. केरु अची चवे अलाह हिकु आहे, दलील कहिड़ो आहे? मां चवां थो अलाह कोन्हे. जेसीं ताईं मूं भले नमूने इहो मौज़ू न पढ़ियो आहे न, मां जवाबु न ॾेई सघंदुसि. अलाह आहे दुनिया में त ज़ुल्म छो लॻो पियो? अलाह आदिल आहे न. जेसीं ताईं मां पढ़ियो न हूंदो न ॿुधाए सघंदुसि त बाबा ज़ुल्म इन करे कोन्हे जो अलाह इन जो हुकुम ॾिनो आहे. ज़ुल्म इन करे बि कोन्हे जो माण्हू अलाह खां ॾाढा आहिनि. ज़ुल्म जो असुलु सबबु हिकिड़े हमरा सवाल पुछियो हुन, चए या त इहो चओ अलाह जी हले नथी तॾहिं ज़ुल्म आहे. ठीकु आहे. या त इहो चओ त अलाह जेको आहे सो पाण ज़ुल्म कराए थो. इहो जॾहिं वणे कॾहिं वञो. असुलु मसइलो हिते आहे जो कॾहिं कॾहिं हक़ अञा ॿिए पासे हूंदो आहे. असां हुनखे ऑप्शन में रखंदा आहियूं, यस आर नो, हा कर या न कर. बाबा हा न जो मसइलो ई कोन्हे. ॻाल्हि अञा टीह छा कयूं? न अलाह ज़ुल्म जो हुकुम ॾिनो आहे, न अलाह खां को ॾाढो आहे. मसइलो अञा टियों आहे. मसइलो इहो आहे जेसीं ताईं इख़्तियार ॾिए न पियो, तेसीं ताईं साबित न पियो थिए त मां कंहिं लाइक़ु आहियां. मुंहिंजी हैसियत कीअं साबित थींदी आहे? मासूम आहिनि. इहा इस्मत छा आहे? इख़्तियारी आहे, इजबारी आहे. अलाह ताला मजबूर कयो आहे वीचारनि खे, गुनाह करे ई नथा सघनि. हिकु शख़्स पुछो न, अलाह का मौसम के नथी कहा साईं ऐं मां मासूम मजबूर आहिनि या इख़्तियार अथनि? गुनाह जो इख़्तियार अथनि या मजबूर आहिनि? फरमायूं इख़्तियार अथनि. चइबो छो गुनाह नथा कनि? पुछण वारे पुछो. फरमायूं तोखे गटर जे पाणी पीअण जो इख़्तियार आहे? हथ पेर खणी पी सघींदो न? चए हा. चए पीअंदे? चए न. चए छो? चए मां हिन जे अंदरि मौजूदु बुराई खे ॼाणा थो जेका मुंहिंजे जिस्म खे ख़राबु कंदी, मूंखे बीमार कंदी. चए महसूमीन हर गुनाह जे अंदरि मौजूदु बुराई खे ॼाणनि था जेका हिननि खे जे कनि त पोइ ख़राबु कंदी. तॾहिं नथा. अलाह ताला मजबूर न कयो, पंहिंजे इख़्तियार सां ई गुनाह खे तर्क कनि था. मजबूर न, इख़्तियार सां. हाणे सवाल इहो सादो थियो, दुनिया में ज़ुल्म छो आहे? अलाह खां ॾाढो आहे को या अलाह पाण कराए थो? न अलाह पाण कराए थो, न अलाह खां को ॾाढो आहे. पोइ छो आहे? सबबु इहो आहे अलाह ॾिनो आहे इख़्तियार. जे इख़्तियार न ॾिए त पोइ त पुतलो आहे, गुॾो आहे, उनजी हैसियत ई कोन्हे. इंसान जी हैसियत आहे ई न करे जो इख़्तियार सां भलो थिए. जॾहिं ख़लीफ़े वारो बहस कुझु ॾींहं अॻु में कयो होसीं,
مومن مجھے کہ اکثر ہوندا تو ان کے یاد ہوندو اللہ تعالیٰ سے فرشتن بحث پہ کہو نا یہ تو فساد کندو اللہ نتیجہ چھا کڈیو ہوسی خلیفو ہر انسان نہ ہے وہ جو کو پنجے گناہ تے قابو پائے اللہ جی فرما برداری کرے وہ خلیفو ان میں سبنی کا متھا ہی نکلت 24,000 ان کا متھا ہی حیثیت میں 14 معصوم ان کا ان کے مکے رکھو مسئلہ ہی تو ہتے بھی مسئلہ والا ڈنو اختیار ہاں ان اختیار جو غلط استعمال کندے مانو کن تھا اللہ جی نافرمانی ان کرے ظلم ہن ظالم جو حساب ہے ظالم جو حساب تے کرے الایمان معرفت بالقلب کیسی تائیں سب نہ پڑھیا تھا ماں ظاہرہ بابا گل سندیا دین اساں گے جاہل نہ تو رکھنا چاہیے کربلا دین جے ان روپ کے مانا وہ ابتو وہ ایک شے ابتو روپ آو ان کے سدھو رکھنا تھی جائے ابتو روپ چاہے تھا تصویر فیس بک ترے سنا ہوں ایک جاہلا ملا وہ بیٹھا رگو نفرت باہ بھری پیا کچھ نہ تھا جو علم وہ علم وٹ وارے وٹ کتابن جو دماغ میں ڈھیر ٹھہر پیو چونتا ہی عالم آئیں وہ دیندار واقعی مانو اڑا آہن دین یہ نہ تھو چڑے دین جو اصول یہ نہ ہے دین جو اصول یہ ثابت کرے پوئے من دین ہی ہوا دلیل سمجھی پو من دین ہی ہوا سبے چاہوں دو محنت آئے بابا کاہلی سستی جو نالو تو رہی حسینی عطا جہ جائے تے سرن جا سودا تھن سرن جا سودا بھی حسین یہ کیا جو روایت لکھن تو جیئے جیئے شہادت ودھن دیوں ویوں حسین جو چہرو ودیک بہکندو ویو وہ یہ تھیندا ہے انشاء جیسی تائیں حق ثابت نہ ہے تھیندو ہی کو والا زیادہ فرمائیں الایمان معرفت بالقلب پیری پیری شے آیت دلیل سے ثابت تھے ثابت کرے 100 سینکڑوں پکا تھا ہی سچا ہے جے مقابلے میں بھی سچ نہ ہے انہیں کام کو ہے وہ اقرارم باللسان یہ ثابت تھے وہ زبان سے اقرار ثابت تھیو ہانے زبان سے اقرار کرے تو انہیں کام کو چھا کرنو تھا عمل بالارکان عزبان سے عمل بھی کرنو یہ ایکڑے زمانے میں ایکڑا بھائی علمی بحث آئی فرقے والے کون تو فرقے والے جن کے سمجھے بھی نا علمی بحث میں مثال دینا پاؤں ہے ایکڑا فرقہ ٹھیا ہوا اشعری آئی معتزلہ علیہ سنت جب اندر ایکڑا فرقہ ٹھیا معتزلہ کو بارا ہو جانا تو انہاں کہاں اشعری آئی جو معتزلہ بارا اشعری جو موقف چاہو اشعری جو موقف یہ ہو ایمان جو کو چاہے صرف زبانی اقرار جنالو زبان سامو اقرار کئی والا حقا ماں جو ایمان معتزلہ جو چاچا منو معتزلہ جو چاچا جلے ماں زبان سا اقرار کیا تو جیسی تے اللہ جی فرما برداری نہ تو کیا ماں مومن نہیں ایک شخص آئے انہیں کہا یہ پوچھو تو اشعری ہی یا معتزلی آئی انہیں چاہو منا اشعری منا جکر کو زبان سا اقرار کرے تو بس ایمان اڑنو سچ ہی عمل نہ کرنو معتزلی منا جو کو چوے تو چوے بھی تو عمل وہ کرے بھی تو انہیں جواب میں چاہو من نظریاتی طور معتزلہ آیا نظریاتی معتزلہ آیا عمل ہی اشعری آیا منا مجھے ایمان ہی ہوا تو جیسی تے عمل نہ ہے تیسی تے ایمان نہ ہے پر عمل کندو کون ہے اسا ہی ہے مقصد کربلا عمل جے میدان میں آنن جنال ہوا عمل سان گڈ دین عمل کا سوائے ہی عمل کا سوا کچھ بھی نہ ہے رہیں کرے جنہیں کہیں پوچھو نا امام جعفر صادق علیہ السلام کا مولا ایک مانو جنہیں نافرمانی تو کرے اللہ جی تو انہیں جو ایمان چاہے چاہے ایمان اترو رہے تو یا گھٹ جی تو ونجس ایک مانو کا مانو ہے بھائی حق جو اقرار کرے رہا ہے سچ جو زبان سے اعلان کرے رہا ہے ان کے تسلیم کیوں تھا ان کے منیو تھا اکڑو ایڑو آج کو عمل کو کرے تو اکڑو آج کو عمل نہ تو کرے ہانے جو اللہ جی نافرمانی کرے تو پوچھا تو تھے مولا فرمایو مومن
فاسق بٿيندو آهي. جڏهं مومن اللہ جي نافرمانی کندو آهي تو وہ فاسق ٿيندو آهي، مانا اللہ جو نافرمان گناهگار. ان جو درجو ایمان جو گھٽجي ويندو آهي. ایمان جا درجا بے عمل تي دارمدار. ہر سال ہی تڏو اساں تیار کرڻ گهرجي. عمل کयो ۽ ڏهين کان پوءِ وری ذمہ داری ॾेई थो वञे. हीअ एतिरी महिनत हुसैन मौला कई, हुन जो नतीजो इहो आहे जो सॼी सभई सुतल अची जागी हिते वेहनि था. इमाम हुसैन जी इहा महिनत आहे न, हुन महिनत जो नतीजो फेसबुक ते क्लिप्स सुन्नत बिरादरान जे उलमा जूं ॿुधो. मसाइब जीअं मजलिस में ज़ाकिर रुवारींदा आहिनि, मौलाना लियाकत हुसैन पंजाब जो तव्हां ॿुधो, अहिड़ा सुन्नत जो बुज़ुर्ग आलिम आहे, तव्हां ॿुधो ॾिसो कीअं थो रुवारे. हक़ाइक़ उहे जीअं शियनि ज़ाकिरनि रुवारींदा आहिनि, उहे सुर में मसाइब थो पढ़े, सॼो मामिलो थो. सभु चवंदा आहिनि. मौलाना तारिक जमील तव्हां ॾिसो, हाय हुसैन त मौलाना तारिक जमील तव्हां सभिनी ॾिठो हूंदो. इमाम हुसैन जी उन महिनत रसूल अकरम जी उन हदीस जो अमली तफ़सीर आहे. पर मैं हुन जीअं जीअं इल्मु तरक़ी कंदो असांजो दीन सभु सम्झंदा. ऐं इहो अमली तफ़सीर आहे. रसूल तू रहमत लिल आलमीन हुसैन तुंहिंजी महिनत बचाई आहे, जेका तुंहिंजी महिनत बचाई अथसि इहा कंहिं फ़िरके जे लाइ न, कंहिं हिकिड़े दीन जे लाइ न, इहा इंसानियत जे लाइ आहे. तॾहिं सभु इंसान गॾिजनि था. हिंदू बि तॾहिं अचनि था, नसीब अचनि था. करबला जूं तस्वीरूं सभु दोस्त ॿिया आहियो ॾिठो आहे न, यूट्यूब ते भरियो पियो आहे. अंग्रेज़नि जूं उहे अंग्रेज़ जेके कंहिं दीन खे नथा मञनि, उहे अंग्रेज़ यूट्यूब भरियो पियो आहे. करबला जो अंग्रेज़ी में था करबला बाग खोलियो यूट्यूब ते, खोड़ अहिड़ा मसीही अंग्रेज़ लादीन अंग्रेज़ तव्हांखे मिलंदा जेके उते विया आहिनि ऐं पंहिंजो तजुर्बो ॿुधाइनि था. हाणे छा ॾिठो आहे? इन हद ताईं ही हुसैन मौला जी अता आहिनि. इराक़ खे दुनिया जी सभ खां वधीक महिमान नवाज़ क़ौम जो दर्जो ॾिनो वियो. सभ खां वधीक महिमान नवाज़ हुसैन वारी अता है साॻी. ये हुसैन मौला होर जी ख़िदमत कई न. आयो रस्तो रोकणो, पहिरियों फरमायो पाणी पीअनि. माफ़ी वठण आयो त मौला फरमायोसि त माशर में दुआ मूं वटि कुझु आहे कोन. हुसैन जी अता है न जो यानी न्याज़ नंगर थाम कपड़ा वॉशिंग मशीन सभु खोले रोड ते रखनि था. अचो हुसैन जा ज़वार इस्तेमालु कयो, पोइ असां इस्तेमालु. ही कुर्बानीअ जी तयारी आहे न मौला जी कयल महिनत जो नतीजो. जो असां कंहिं वटि महिमान थियूं, चांहि पियूं, मानी खाऊं त उहो अॻियो दिलो बेदिलो खाराए, या असां कंहिंखे खारायूं न करायूं. इराक़ में हिन करबला जी हिन मशीअ में पंध वारे जुलूस में ईअं थींदो हो, तव्हां कंहिंजी काफ़ी पीती, चांहि पीती, उतां को पकोड़ो को संबोसो का न्याज़ जी शइ खाधव त हू तव्हांजी महिरबानी अदा कंदो. तव्हांखे मिंठूं कंदो खाओ, न खाईंदुसि साईं चवंदो मूं कहिड़ो ॾोह कयो आहे, हुसैन जे नाले ते मूंखां कुझु नथो खाईं. जॾहिं तव्हां खाईंदो तव्हांखे चवंदो तुंहिंजी महिरबानी. इहो थींदो आहे मानी खाराइण वारो महिरबानी अदा करे. सॼो सामान खणी दुकान ते आणे था रखनि, रस्ते ते आणे था रखनि. एतिरे हद ताईं न्याणियुनि जो ॾाज बची रस्ते ते रखी चवनि था पहिरीं हुसैन जा ज़वार इस्तेमालु कनि, पोइ असांजूं न्याणियूं ॾाज कनि. इहो हुसैन जी अता आहे. यानी ईअं एॾा माना एॾा नरम दिल फ़ौजी शायदि कंहिं मुल्क जा हुजनि. बूट लाहिनि था, जोराब लाहिनि था, जोराब खे रोई रोई फ़ौजी चुमियूं थो ॾे, तूं हुसैन जो ज़वार आहे. कीअं जाॻाए वियो आहे, कीअं इंसानियत खे जाॻाए वियो आहे, सुजाग करे वियो आहे. ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त असां उहो वाक़ई बि तव्हां वठो, वाक़ई बि तव्हां खणो. किरदार खां सवा कुझु आहे ई कोन. हीअ मजलिस अज़ा जो त न जुमे जी राति आहे. मां तव्हांखे हुन ॾींहुं करबला जूं ज़ियारत जूं फज़ीलतूं ॿुधायूं हुयूं न. हिकिड़ो सुवाल त आम आहे न, थी सघे थो केरु करे सघे थो साईं ज़ियारत ते वेंदो केरु, माल हुजे न 2.5 लख मिसाल ख़र्च आहे न, इहे केरु वेंदो? ग़रीब माण्हू हारी या मज़दूर आहे, उहो कीअं वेंदो? वञी न सघंदो. पोइ छा थींदो? बाबा
دین یا جے ثواب تھو جے اجر تھو جے پیکیج تھو یہ رگو امیرن لائے کون تھو امیرن لائے غریبن لائے لال زیارت جو ثواب ہے نا وہ امیر مانو لائے تڑا ہوا جڏهن وہ ویزا پاسپورٹ یا محنتوں کرے خرچ کرے ونی مولا جے روزے تے ونی چوے السلام علیکم یا ابا عبداللہ پو زیارت کس غریب مانو جے لاء چھا جو کچھ نہ ہے ویزا پاسپورٹ یہ نہ تھس خرچ نہ تھس ان جے لائے بس ایترو آت جمعے جی رات بعد مغربین کربلا دے منہ کرے کھلیل چھت تے یا آسمان جے ہٹھاں بھی چوے السلام علیک یا ابا عبداللہ یا غریب جی پنجے گھر ویٹھے زیارت اللہ تعالیٰ جو دین امیرن لائے کونے سرمایہ دارن لائے کونے جاگیردارن لائے کونے کل انسانیت سے لائے کل انسانیت جو دین ہے نا انسانیت کے جگہ آئے ہوا نا انسانیت کے جوڑن آئے ہوا ان کرے اللہ جو نبی جو یہ فرمانا انسانیت اللہ جو خاندان خاندان تھی دو برادری تھی دیا نا انسان ذات اللہ جو خاندان ہے بابا ان اللہ جی ان بانن جا حق مولا حسین فرمائے انہیں اللہ مجھے اتھن جو مقصد ہی ہوتا ہے تجھے بانن تے ظلم کیوں تھی اے اللہ میں چاہیاں تو تجھے بانن تے ظلم نہ تھی تجھے بانن جا حق نہ لٹ جانی تجھے بانن ساں ہی جاگین آئے ہو حسین جاگو عمل ساں جاگو صرف گالیوں نہ ہو جاتا گالیوں ہوں دیوں نہ پو مقتل جے کتابر میں کچھ روایتوں ڈاڑی عجیب ہے ایک شخص یہ کو کعبۃ اللہ میں اکڑی عورت سان چھیڑ چھاڑ تو کرے جو ہتھ چمبڑی بیو یا برل خراب تھی ہتھ امام حسین علیہ السلام تے موجود ہے مولا کے چاہیں مولا دعا کر مجھے ہتھ صحیح تھی ونجے امام دعا کئی مجھے ہتھ صحیح تھی بیو انہیں ہوتے کعبے کے چاہو کعبۃ اللہ تو شاہد رہ جا تم اللہ جو گھر رہی اللہ جو ولی ان اللہ جو ولی مجھے شفاعت کئی امان ان جی پیروی کندس مقتل جے ان کتاب موجب روایت یہ تھی بجائے امام حسین جی منڈری جے لائے آنگر وڈھن وارو شخص یو ساگے ہو مسلسل تربیت صحیح مسلسل تربیت ہی کرنا ہے ڈاکٹر نت کوئی ہوتی دو حسین جا آزاد کیل سینز نبی یہی فرمایا دربار میں تاں جے آزاد کیلن جاؤ اولاد آئے آزاد کیلن یزید تو اساں تو کہ حق جو رستو تجھے وڈن کے بدھائے مجھے بابے ہوئے مجھے نانے ہوئے میں تو اساں تے ظلم کیوں کرے انہن جا غلام تھی وری انہن سائیں ظلم کئی کربلا جی تحریک مجھا سائیں درسگاہ تڈو آزاد انسان ٹھہر جو تڈو پر شرط یو آسما کو تیار ہوچے کربلا جا آسان مسائب پڑھندا ہوں مسائب بیان کردا ہوں ایک سوال مکھے کھوڑ بہرا پریشان کندو مجھے موٹ جواب نہ ہے ان وقت بھی نہ ہے ایک سوال سوچیندو آیا 14 معصومین جی سیرت ॾिसूं ऐं तय कयूं इन्हनि 14 मां सभिनी खां घणो मज़लूम केरु आहे मूंखे सम्झ में कोन ईंदो आहे इमाम हुसैन घणो मज़लूम आहे जंहिं फरमायो मूंखे रोआरे रोआरे मारियो अथनि मां ॻोढ़नि जो कुठल आहियां मोमिन मूंखे जॾहिं यादि कंदो रोईंदो जे ॻोढ़नि जो कुठल हुजण वॾे में वॾी मज़लूमियत आहे ज़ियारत नाइया में इमाम ज़माना फरमाए थो दादा हुसैन मां सुबुह बि तोखे रत थो रहां शाम बि तोखे रत थो रहां इमाम हुसैन हिकु ॾींहुं ई रुनो न अलामा मजलिस बिहार में लिखे थो 20 साल 30 खां 34 साल इमाम सजाद रुनो आहे
امام زمانہ کے 1200 سال تھی گیا. امام حسین جی لاش کے پامال کयो वियो. امام حسین جے خیمن کے ساڑیو वियो. سب شہادت حسین کا پو تھیو. یہ سب ظلم علی جے گھر علی جے ساموں تھیا ہوا. مظلوم کیر گھنو ہوا وہ واقعی سمجھ نہیں دو سمجھ میں کونے ہی دو مظلوم کیر گھنو ہوا. تلوار جے کھنجر سان وہ شہادت لکھیوں ہوئیوں یا وہ زہر جہیں حسن مجتبہ جو جگر باہر کڈے چھڑی ہو وہ ودیک لکھیو ہو کیر ودیک مظلوم ہوا. یہ رسول اکرم جن جلائے ملے تو 2.5 سال شہادت کا پہنا زہر ملیو تس. امام حسن مجتبہ کچھ لمحن میں جگر الٹی کرے کڈے ہو. رسول اکرم 2.5 سال میں زہر جی تکلیف میں رہے ہوا کیر ودیک مظلوم ہوا سمجھے کو نہیں ہوا. رضادارو ایک شعر سن میں آئی ہے. ہر امام مظلوم سنگد کریم اعلیٰ درجے جو ہر معصوم بے دردی سے شہید چھوا. پر ہر ایک جی شہادت کھاں پو جنہیں غسل ڈنو ویو آ انہیں غسل میں پٹھیت نشان نظر آیا ہیں. جنہیں پوچھو ویو مولا ہی نشان شاجا غسل ڈیندڑ امام فرمایو اد رات تھیندی ہوئی بابو مانی کلن تے کھڑندو ہویو. کلن تے مانی کھڑی مستحقن کے پہنچائن لے رات جو کھڑی ویندو ہو پٹھیے تے نشان ہو نہ جاتس. ان حد تائیں مولالیہ کے جنہیں ابن ملجم وار کہے ہوا وار کھاں پو پکڑ جی سامو آئے ہوا. مولا حسین سوال پچھس چھاما تو جو کریم امام نہ ہو یس چلے کوفے آئیں تو کہ پالیو کہیں تو کہ کوفے میں ہر قسم جی سہولت کہیں ڈنی تو کہ کھاد ہو پی تو چاہ ہر قسم جی کرم نوازی ماں نہ کئی ہوئی میں. یہ ساگیو سوال پہنجی گھر واری جائدہ کھا مولا حسن پوچھو جنہیں انہیں زہر لینو مولا ان زہر جے کرے الٹی ایڑی کڑی جو پورو جگر ہی الٹی ہمیں باہر نکری آئیو. مولا پوچھو ہو سما تو جو کریم امام نہ ہو حاضادارو مولا جے ان الٹی اساں جگر کڑھن میں مکھے کی روایت ہانے ذہن میں آئی. بہار میں باہے گن میں باہے ایک دفعہ رسول اکرم وٹ جبرائیل آئیو. یا رسول اللہ کربلا ماں 5 تن جا کفن کھنی آئیو. رسول اکرم جو کفن کھولیا کفن 4 ہویا. جبرائیل چاہیے 5 تن جا کفن ہے کفن تا 4 ہیں. چاہیے یا رسول اللہ حسین کے ملندو ہی کون خبر نہ ہے یہ حسن ودیک مظلوم آج ہے جنازے تے تیر ہلیا یا وہ حسین ودیک مظلوم آج کے کفن ہی نہ ملیو. جنازے تے تیر ہلیا جنازو جکو روزہ رسول تے دفن کھن تو ونجے چاہندا ہیں غیرت مند کے مہنا مارے چلیندا ہیں. مک واقعی سچ میں نہیں دو مظلوم کیرا. حسن جے جنازے تے ہلیل تیر ودیک مظلومیت ہوئی یا حسین کے نانے جے روزے تے ملیل اوہے مہنا تا حسین ڈھاریو کھڑی آئے ہوا کے رکھن ڈیدا سی کیر ودیک مظلوم ہو. حاضادارو ہنن معصومین پہجا بیا بار تیار بھی یہ کیا ہوا. ہر مصیبت کے ننڈے ہوندے کھاں وٹی سہن لائے تیار ہوندا ہویا. ننڈے ہوندے کھاں وٹی ہنن جی تیاری اہڑی ہوئی. ننڈو بار آ تب شہادت لائے مکمل تیار آ. کہیں جی رات آتا مولا حسین بیٹھو آ زمین تے بیٹھا ہیں صاحب سامو بیٹھا ہیں صاحب ان جے پٹھیاں 13 سال جو قاسم بیٹھو آ. ننڈڑو کدا امام حسین سے دو رسن میں اجے نہ تو متھے اتھی امام حسین کے دسے تو کچہری پئی ہلے موضوع چاہے ہر شہید جی شہادت واری جائے موضوع ہوا. حسین ہک کے بدھائے تو حبیب تو ہتے شہید تھیندے مسلم بن اوسچا تو ہتے شہید تھیندے. مولا ہک کے شہادت دی جائے پہ بدھائے. اترے میں قاسم پوچھو چاچا
छा सुभाणे मां बि शहीद थींदुसि? आज़ादारो हिकिड़ो न आहे करबला में हो हसन जो बचड़ो, 4 पुट अथसि, 4 ई विया आहिनि मैदान में। कुझु रिवायत में 2 कुझ में 3 शहीद आहिनि। हज़रत कासिम जॾहिं पुछियसि त मौला मां बि शहीद थींदुसि, इमाम हसन पुछे थो कासिम बचड़ा तूं मौत खे कीअं थो बहाईं? कासिम ॾिसी चवे थो चाचा मौत खे माखीअ खां वधीक मिठो थो बहायां। मौला हुसैन फरमाएसि तो कासिम तूं छा सुभाणे 6 महीननि जो असगर बि शहीद थींदो। कासिम पुछे थो चाचा कुसजण लाइ तैयार अहल बैत जा बचड़ा हसास केॾा हुआ? चाचा छा दुश्मन खे मन ते हमलो कंदा? हुसैन फरमाए थो कासिम खे मन ते हमलो त थींदो पर असगर मुंहिंजे हथनि ते शहीद थींदो। आज़ादारो ॾहीअ जो ॾींहुं थियो आहे। हिकु हिकु शहीद पंहिंजो मैदान सजाईंदो रहियो आहे, शहादत ॾींदो रहियो आहे। कासिम वरी वरी अचे थो चाचा हाणे मूंखे मोकल ॾे। मौला हुसैन दोई फरमाएसि तो कासिम तोखे कीअं मोकल ॾियां? तूं त मुंहिंजे भाउ जी निशानी आहे न। मोकल कासिम खे नथी मिले। मौला हर शहीद खे मोकल ॾियण में देरि कई आहे सवाइ अली अकबर जे। मौला ॾेखारे पियो ईअं नथो अची फाथा आहिनि, काॾे वञनि न, शहादत लाइ तयारु आहिनि। इन हद ताईं मौला रस्ता बि ॾेखारे हिन जाइ तां निकिरी वञी सघो था, केरु वञे नथो। मौला जॾहिं कासिम खे मोकल नथी मिले जुमला अजीब आहिनि रिवायत जा। हज़रत कासिम मौला हुसैन जा पेर चुमण शुरू कया। पेर चुमी छा थो चवे? चवे थो चाचा शहादत वारो मौत खपे पर तुंहिंजी रज़ामंदी, तुंहिंजा पेर इन करे थो चुमा, तूं इजाज़त ॾे। आज़ादारो इजाज़त न मिली आयो मां ॾे। अम्मा मां मजलिस लिखियो आहे बिहार में। अम्मा जंग जी मोकल नथी मिले। मां त चवे न पुट तो त बालिगी न ही थियो, अञा ॾाढी लथी न आहे बचड़ा, तोखे छो हिन वक़्त मौत जो शौक़ थियो न? हू चवे थी कासिम अलाए कहिड़ी ग़लती थी आहे, सभु पंहिंजा बचड़ा पेश पियूं कनि, मुंहिंजो बचड़ो छो क़बूल नथो थिए? चवेसि थी बचड़ा तुंहिंजो पीउ हिकु तावीज़ ॾेई वियो आहे, अचो उनखे खोलियूं। फरमाए वियो हो जॾहिं ॾुखियो वक़्तु अचे ई खोलिजो, अच खोलियूं। जॾहिं उनखे खोलनि था उते लिखियल हो हुसैन भाउ कासिम खे मौत जी मोकल ॾे। आज़ादारो सवाल आहे ओ तीर ज़हर सां कुठियल हसन जंहिंजे जनाज़े ते बि तीर हलिया हुआ, जॾहिं वसियत लिखी हई त कासिम जी उमिरि घणी हुई? मौला हसन खे गुज़रे त 10 साल थी विया आहिनि। 3 सालनि जो कासिम हो। हसन कासिम जी शादीअ जा सामान कया, कासिम जी शहादत जो सामान ठाहियो। मां बि ख़ुशि थी, पुट बि ख़ुशि थियो। वॼंदो आयो चाचा चाचा बाबे हिकिड़ो नियापो सॼो अथई पढ़ंदे। चाचा बाबो हिकु नियापो लिखी वियो अथई, हिकु वसियत लिखी वियो अथई। ॾिस त छा थो चवे? कासिम न थे चाहियो हिन नंढड़ी उमिरि में तूं घुसिजी, पर तोखे इजाज़त आहे। हाणे कासिम जो आयो न, हर शहीद जॾहिं घोड़े ते चढ़ियो हो रकाब ते पेर रखियो हई न, कंधे एतिरो नंढड़ो आहे जो पेर रखी चढ़ी नथो सघे। नंढड़े बचड़े खे हुसैन हथनि ते खणी घोड़े ते विहारियो आहे। हर शहीद पेर रकाब में विधा हुआ, कासिम जा पेर रकाब ताईं भी न पहुता, कंधे एतिरो नंढो हो। खेमे मां हिकु चंड निकितो आहे। मक्तल जा किताब लिखनि था ज़ालिमनि ॾिठो हाणे को 24 जो चंड आहे जेको सादात जे खेमनि मां निकिरी रहियो आहे। अर्ज़ के वॾो बहादुर हो, हू चए पियो मां ज़रूर हुसैन खे इन जे ॾुख में रुआरींदुसि। पंहिंजे पुट खे चयईं तूं वञ हिनखे शहीद कर। बहादुर पीउ जो बहादुर पुट करबला जे यज़ीदी फौज जे बहादुर फौजनि मां हिकु हुयो, वियो क़त्ल थी वियो कासिम जे हथां।
حضرت جو ان بار تو کہ مارے چھڑی بے پٹ کے چاہی من بدلو وقت بہا جو ویو مار جی ویو ٹھیا ویو مار جی ویو چار بھار ویا چار ہی مار جیا حضرت جو تو فکر تو کری تو حیدر قرار جو بچڑو اچ موسیٰ مقابلو کر ای ملاؤن ویو قاسم میں کے بھی مارے چھڑیو چتا کہ خبر کیڑی آل محمد پہنچا بچہ کو نازل سے دو رہی پالیا ہے آل محمد شہادت اللہ تیار کیا ہے جنگ لائب تیار کیا ہے کترائی فوجی فنار کیا تھس آخر میں تھیو ہی آئے جو ان بھج بھجا میں انہوں گھوڑے کے تیز ہی بھجائے ہوا جو قاسم گھوڑے تا لہی پیو لتو ہی ہے جو پیر رکاب میں پاتا لا گھوڑو قاسم کے کھیں پیو بھجے سک زخمی بھی چکوا بڑھندو ہانے سبے دو چاچا اچ حسین مولا جامین ڈاڈا عجیب آئے حسین مولا بھجندو آئیو عجیب وین کیا تھس جد قاسم کہ ڈوڈو ڈکھو تجھے چاچے جے لائے جو تو سدیس ای ہن اچے اور بیو وین کیا ہے اچے پر ہن جو اچن تو کہ کو فائدو نہ دے سکے علامہ مجلس بہار میں لکھوا جرا قاسم کے مولا حسین کھیوا ہن جا پیر زمین تے واری تے لکھ کڈندا پہ آیا اچھی ہن کے خیمے میں ہوتے بھر میں رکھو تھیں جتے اکبر جو جنازو پیو آنے حسین اکڑو ہت اکبر جے جنازے دے رکھو اکڑو ہت قاسم جے جنازے دے رکھو دس رڑ کرے چاہے دعا غربتا حسین غریب تھیو حسین جا جوان کس جیا السلام الذين بلغوا إيبك الذي ينقلبون إنا لله وإنا إليه راجعون اللهم صل على محمد وآل محمد بسم الله الرحمن الرحيم اللهم كل وليك حجة بن حسن صلواتك عليه وعلى بهذه الساعة وفي كل الساعة اليوم حافظا قائدا ومناصرا ودليلا وعينا حتى تسكنه أرضك طوعا وتنقيه فيها طويلا اللهم صل على محمد وآل محمد